पूजन विधि के बरस भी चालीसा काल दूसरा एतवार फरवरी महीना के 28 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत मार्कुस के लिखल अध्याय 9 वचन संख्या 2 से 10 तक। 6 दिन के पाछे यीशु पतरास, याकूब और जोहन के अपन संग ले गलाइन और वो उमन के अलगे गोटे ऊंच पहाड़ पर ले गलाइन। उमन के आउग में है यीशु के रूप बदल गेलक, ओकर लुगा ईसन एकदम चमकदार और फिट फिट उजार हो गया कि दुनिया के क्यों धोबी ओके उसन उजार करे नहीं पारेल। चेला मन के इलियास और मूसा नबी दिसलाइन, उमन यीशु संगे गोइठ बात करत रहाए। वो समय पतरास यीशु के कहला, हे गुरु, यहाँ रहे हमार लगिन कितना बेस है के हमरे 3 तो तंबू गाइड देवा, रवरे लगिन गोटेक, मूसा लगिन गोटेक और इलियास लगिन और गोटेक। ओकर सोच में नी आवत रहे कि वो का कही, कारण कि उमन शोभे एकदम है डराई जाए रहा। तले गोटे बदरी आई के उमन के ढाई देलक और वो बदरी से ये वचन सुनालक, ये मोर दुल्हरू बेटा है के इकर सुना। इकर तुरते पाछे जे कन चेला मन अपन चैरो चगुर्दी नजर बुला लाई तो उमन के यीशु के छोड़ के और क्यों हुए नींद दिसलक। यीशु पहाड़ से हेठे उतरे बेला उमन के हुक्म दिलाई कि जब तक मनवा बेटा मरल मन में से जो नहीं उठी तब तक तोरे मन जे देखा से के खो ना बतावा। उमन यीशु के ये बात के मान लाई, मगर उमन एक दूसरा संगे बात विचार करत रहे कि मरल में से जी उठे के माने का होवे पारेल। या प्रभु का सुसमाचार है, क्रीस की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कौमॉय फादर फ्रेडरिक संतमैर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि अगर हमरे मान फिराव, जीवन सुधार, पवित्र जीवन, सुख शांति और उन्नति के टाबोर पहाड़ चढ़े खोजिल होले आगे अपन क्रूस उठाई के दुख तकलीफ और त्याग तपस्या त्याग बलिदान के गढ़ा डोढ़ा पार करे आहे। छोटका रूप में दुख उठाए और क्रूस बोहे के द्वारा है महिमा में ढुके। दुख उठाए और क्रूस बोहे द्वारा महिमा में प्रवेश करे। क्रीस में प्यारे भाई और बहन मन, आज चालीसा के दूसरा एतवार दिन यीशु के रूपांतरण पाठ देवे द्वारा कलीसिया बताए खोजल की यीशु के महिमा में भागीदार होवे लगिन आगे हमरे मन के ऊपर क्रूस उठाए जरूरी है। आज देवल पाठ के अनुसार यीशु एक दिन पतरास, याकूब और जोहन के ओकर 3 जन चेला मन के गोटे ऊंच पहाड़ ऊपरे ले गेलाए। परंपरा के अनुसार के टाबोर पहाड़ कहें। वो मनक आउग में है ओकर रूप बदल गेलक, ओकर लुगा ईसन एकदम चमकदार और फिट फिट उजार हो गेलक। वो मनक आउग में ओकर रूप बदल गेलक, ओकर लुगा फिट फिट उजार होएक ओकर महिमा के चिन्हा है के जी उठान के महिमा के चेला मन के सामने यीशु थानी आगे से दिखाई दिलाई। ये घटना के यीशु के रूपांतरण कहल जाए। गोटे पहाड़ ऊपर जे के टाबोर पहाड़ कहें, यीशु अपन जी उठान के महिमा के एक झलक के ओकर चेला मन के बीच 3 जन के यानी पतरास, याकूब और जोहन के आंखें से दिखाई दिलाए, कारण कि उमन यीशु के दुख भोग और क्रूस मरण के बारे गोइट सुन के मूर्खे घबराई जाए रहा है। यीशु ऊपरे उमन के आसरा टूट जात रहे, कारण कि उमन एक राजनीति चाहे दुनिया के राज चलैया मसीह राजा के आसरा कर रहा है। दुख भोगे वाला, क्रूस उठाए वाला, क्रूस ऊपर तड़े तड़े के मोरे वाला मसीह के आसरा नहीं कर रहा है। रूपांतरण के दृश्य चाहे जी उठान बेरा यीशु के महिमा के एक झलक आंखें से दिखाई के यीशु उमन के आश्वासन दिलाई कि अगर उमन उकर दुख और बलिदान में भागी हो पाए बोले जरूर एक दिन उकर महिमा में हो भागी हो पाए। अगर उमन उकर दुख और बलिदान में भागी हो पाए बोले जरूर उकर महिमा में भी भागी हो पाए। उमन के यीशु सिखाए को जाता रहा कि उमन क्रूस उठाए, दुख भोगे, त्याग करे द्वारा है मुक्ति के पुरस्कार पावे और ओकर महिमा में भागी होए पारेन। हमरे मन हो अगर सुख शांति जीवन सुधार मन परिवर्तन मन फिराव और उन्नति के टबोर पहाड़ अगर चढ़े खोजील बोले आगे दुख तकलीफ और त्याग बलिदान के गढ़ा ढोड़ा पार करेगा है। जब हमरे रोज रोज अंजलुस विनती करिल तब कहिल, हे प्रभु, हम तेरे दुख और क्रूस के द्वारा पुनरुत्थान की महिमा तक पहुंच सकें। यह के धर्म पंडित मन पास का रहस्य कहन, दुख और क्रूस के द्वारा पुनरुत्थान के महिमा में पहुंचे। यह के धर्म पंडित मन पास का कहन, इब्रानी भाषा में पास का के माने है के पार होवे, पार करेगा। यीशु अपन दुर्भोग और क्रूस के द्वारा मारण के पार करके जी उठान के महिमा में प्रवेश कर लाए। संत पौलुस धर्म के लिए भेद के गोटे के रहस्य कहल, ओकर अनुसार ईश्वर पापी मनवा के अपन बेटा यीशु क्रिस्त के क्रूस मरण और जी उठान से उद्धार करे के योजना प्लान के शुरुए से बनाई रहा है। माने जे दिन से आदम और हेवा पाप कर लाए, ईश्वर के लिए गुप्त योजना के क्यों नहीं जान रहा है। धीरे धीरे ये गुप्त बात यानी ये भेद खुल गया। यीशु के जी उठान के पाचे पवित्र आत्मा के प्रेरणा से ये छिपाल भेद के प्रेरित मान के प्रकाशित करल गया। कलोसी यों के नाम में पत्र अध्याय 1 वचन संख्या 26 से 27 अनुसार इसके सुसमाचार पाठ ये है पास का रहस्य के सूचित करें। यीशु के रूपांतरण बेरा बद्रीले सुनाल बचन और पुराना नियम के दुई जन महान नबी मूसा और एलियास के दर्शन से ये बात सफा हुए कि यीशु दुनिया के महान शक्तिशाली मसीह राजा राजनीति के महाराजा ना लगाए, जे अपन सवंग और सेना बल से दुनिया के जीत पाए। वो क्रूस उठाए वाला और दुख भोगे वाला मसीह है। काय पुराना नियम के दुई जन महान नबी यहूदी मन के नियम शास्त्र के प्रमुख मूसा और सोग नबी मन के ओर से प्रतिनिधि एलियास यीशु के चुनाल डहर ठीक है के कह के अपन राजी खुशी प्रकट कर लाए, राजी खुशी के मोहर लगा लाए। बद्री से यानी आबा ईश्वर के ओर से आवाल बचन यीशु के अपन दुलारू बेटा कह के घोषित करला, ई मोर दुलारू बेटा है के तोहरे लिखकर सुना। ई लगिन कि यीशु महिमा पावेक लगिन दुनिया के धारा यानी राजनीति के पावर और धन दौलत के अधिकार से राइज कमाए के तरीका के त्याग करके क्रूस के कठोर दुख और अपमान के डाहर ग्रहण करे के लिए पूरा तैयार रहा। आबा ईश्वर जे नियर यीशु के रूपांतरण बेला वो के अपन दुलारू बेटा कहलाए, वो है नियर हमरे के हो स्नान दिन कई रहाए, ई मोर दुलारू बेटा ई मोर दुलारू बेटी है के मागर एखन हमरे ओकर दुलारू बेटा बेटी है की अगर हमरे यीशु लेके अपन और दूसरा मन के मुक्ति लगे अपमान निंदा और दुख सहे तैयार रही बोले एखन हो हमरे ओकर दुलारू बेटा बेटी है की। अगर हमरे मन क्रूस के फेंके खोजिल और बिना क्रूस के यीशु के खोजिल बोले हमरे कैसा दुलारू बेटा बेटी बने पर बाबा ईश्वर के। इकर माने हमरे क्रूस उठाए दुख सहे त्याग करे द्वारा है मुक्ति पावे और यीशु के महिमा में भागी होवे तैयार आही, दूसरा तरीका से नहीं। सुख चैन ईश्वरीय अनुभव और महिमा पावे के पहाड़ चढ़ेगा है बोले आगे दुख तकलीफ और त्याग के गड़ा डोड़ा पार करेगा है। का हमरे तैयार रही ये घड़ा ढोड़ा में जाए तैयार रही कि कई बेर हमरे जहां जहां कोनो बेस काम लगिन तकलीफ उठाए चाहे त्याग करे पड़ेल, वो मौका मन से भागे और फुच के चेष्टा कई भी मानो हमरे बेकार क्रूस के यीशु के गुड़िया थी, मानो वो के क्रूस से हमरे मन उतराई दी। और एक बेर कहा था कई बेर हमरे जहां जहां कोनो भलाई काम लगिन सेवा काम लगिन हमरे के तकलीफ उठाए पड़ेल चाहे त्याग करे पड़ेल, जहां हमरे के पाप से दूर रहे लगिन त्याग करे करे पड़ेल। पाप के परिस्थिति, पाप करे के संग साथी मान वो मान के छोड़े पड़ेल। वो मौका मन से हमरे मन भागे और कुछ के चेष्टा कई रही भले मानो हमरे बेगार क्रूस के यीशु के गुड़िया थी, मानो यीशु के हमरे क्रूस से नीचे उतराई दे। हमरे बेगर क्रूस आराम से सुख सुविधा से महिमा के पहाड़ चढ़े खोजील। 40 काल में जब हमरे के अपन स्नान के कृपा के नवीनीकरण करे और भलाई काम करे के ऊपरे जोर देवे कहल जाए, तब आज के सुसमाचार पाठ ये संदेश देवे, क्रूस उठाई के पवित्र जीवन के अपनाए और त्याग कर के भला काम के करे। सुसमाचार पाठ के संदेश ये है कि क्रूस बिना महिमा नखे और मरण बिना जीवन नखे। क्रूस बेगर महिमा के मुकुट भी देख नहीं पावे और मरण बिना जीवन में ढुके नहीं पावे। क्रूस तीन तो विषय के चिन्ह है कि पहला दुख तकलीफ, ये लगिन कि यीशु क्रूस ऊपर भयानक दुख सहलाए। दूसरा क्रूस त्याग बलिदान के चिन्ह है के मान दबाव के चिन्ह है के ये लगिन कि यीशु क्रूस ऊपर अपन प्राण बलिदान कर लाए, त्याग कर लाए। और तीसरा क्रूस अपमान निंदा के चिन्ह है के ये लगिन कि यीशु के क्रूस ऊपर कोटे डाकू और महादोषीदार लेखे बेइज्जत और अपमान निंदा के मारण भोगे पड़ला। मारण बिना जीवन नखे, यहाँ मारण कहले त्याग चाहे पाप के मोराए त्याग माने मन दबाव करे बुझाएला। जीवन के क्रूस काट के चाहे जीवन के क्रूस काट के ना लगे, चाहे लोहा के ना लगे, जीवन के क्रूस काट और लोहा के ना लगे। हमारे जीवन में नाना रकम के क्रूस आए, जैसन की पाप और बुराई छोड़े और दूसरा मन के भले लगे मन दबाव और क्या तपस्या करे। ये जीवन के दुख तकलीफ और अशांति हो गोटे क्रूस है के कभी कभी क्यों क्यों आदमी मान हो हमार क्रूस बने पड़े, आदमी मान हो हमार क्रूस बने पारे। जैसा कि जे मन हमरे के दुख देवे, झगड़ा करें, नुकसान पहुंचाए और अपमान चाहे निंदा बदनाम करें, वो मान नमूना लगे। एक मतवार पुरुष अपन स्त्री लगे एक बड़का क्रूस हो एक पड़े। एक छुआ अगर जीवन के डहर बेड़ाए होले अपन माई बाप लगिन एक तो क्रूस हो एक पड़े। एक लंबा समय के बेमरिया जकर लगिन दवाई काम नहीं करेल, दवाई नहीं काटेल और घर में ओकर सेवा सुसेर करते करते आदमी मन हैरान होवे, वो गोटे क्रूस हो एक पड़े। बेस काम लगिन दूसरा मन के द्वारा कभी कभी अपन नीच आदमी मन के द्वारा निंदा बदनाम और हंसी दिल्लगी कराल जाए गोटे क्रूस है के। कोनो खराब आदत के फंदा में बैठ के ऊपर से निकले नहीं पारे, खराब आदत के छोड़े नहीं पारे, कितना छोड़बो छोड़बो खाले भी नहीं छोड़ाए हुए, ये गोटे क्रूस है के। ये क्रूस मन के उठा बोले सुधार मन फिराओ, सुख शांति भलाई और उन्नति होगी। ये है कि यीशु के महिमा में यही दुनिया में कुछ कुछ भागीदार होए, आखिरी में मरण के पाचे स्वर्ग में होकर अनंत महिमा में भागी होए। हमार लगे पास्का के पूरा अनुभव है कि हमार अनंत पास्का यीशु जेनियर क्रूस के द्वारा महिमा पालाई, वह नियर हमरे के हों क्रूस उठाए द्वारा यानी त्याग बलिदान मन दबाव दुख उठाए और अपन स्वार्थ के छोड़े द्वारा ये दुनिया में सुख चैन शांति सुधार परिवर्तन मन फिराव उन्नति पाप और बुराई पर जीते आहे। ये हमार पास ये हमार लगे पास्का के कुछ कुछ अनुभव है के, मगर ये अनुभव स्वर्ग के अनंत महिमा के खाली एक झलक है के। आखिरी में मरण के पार कर के स्वर्ग के अनंत पास्का में भागी हो आप, जकर तुलना में ये दुनिया के क्रूस मन कोनो ना लगे। रोमियो के नाम संत पौलुस कायम अध्याय 8 वचन संख्या 18 में अब ईश्वर के कहाल वचन मुताबिक जब हमरे के जीवन के क्रूस उठाए यानी दुख सहे त्याग करे अपमान निंदा सहे मुश्किल लगे, तब यीशु के सुने के चाहिए। कारण कि इकर सुना करके आबा के वचन कहला, यीशु के सुने के माने है के उकर वचन उकर शिक्षा के माने यानी उकर नमूना के गुड़ियाए बुझाए। जब हमरे के दुख सहे निंदा बदनाम सुने विशेष करके दूसरा मन के भलाई लगिन चाहे न्याय लगिन सच्चाई लगिन हंसी ठट्ठा और बेइज्जत के सामना करे पड़े, परिवार और रोज दिन के बोझ उठाए और ईश्वर के तौर तरीका मन के बूझे कठिन लगे, माने ईश्वर का लगी निशान कराता है। चाहे जब हमार विश्वास टूट जाए तब यीशु के नमूना धरे चाहिए, वो कर सुना यीशु के सुना वो कैसा निर्दोष हो के हो। हमार प्यार लगे बेइज्जत होलाय। वो कैसन अपन आबा के देवल मिशन काम के अपन जीवन के आखिरी सांस तक पूरा कर लाए। हमरे विश्वास करी कि वो हे प्रभु हमरे के ईसन परिस्थिति में साथ देवे, साहस बल देवे। जेले के दुख साहे के गोइट सुन के चेला मन के जीव घबराई जाए रहे खान अपन रूपांतरण द्वारा पाछे के जीव ठान के महिमा के रूप के यीशु आगे से देखा लाए। वह लेके आई छो हमरे के अनंत महिमा के आसरा दिखाए। हमार दुख बेकार नहीं हुई, उकर इनाम मिलबे करी। का हमरे ये आसरा में जील की, आसरा में जील की कोनो बिना आसरा बे आसरा के आदमी लेके चला थी। हमार क्रिस्तीय जीवन के मुख्य लक्ष्य का है के मुख्य लक्ष्य है के धीरे धीरे यीशु ख्रिस्त लेके पाने का और आखिरी में ओकर महिमा में भागीदार होवे। हमरे स्नान बेरा यीशु के महिमा के कुछ झलक पाई रही, कारण कि स्नान बेरा हमरे हो पाप के नाश करे से यीशु के मरण में भागी हुई रही और नया जीवन शायद पवित्र जीवन पावे से यीशु के पुनरुत्थान यानी जी उठान में पहला बेर भागी हुई रही। आखिरी में हमार मरण दिन हमरे ओकर महिमा में पूरा पूरी भागीदार हुआ। ये पुरस्कार पावे करके लेखान हमरे मन के रोज दिन कसरत करे का है, रोज दिन यीशु के रूप में बदल जाएगा, बदले का है। यह है कि रूपांतरण माने रोज ज्यादा से ज्यादा यीशु के रूप धरे चाहिए, यीशु लेके बने चेष्टा करे चाहिए, तब हमरे एक दिन पूरा पूरी उकर पढ़ाई में भागी हुआ। ये नियर टाबोर पहाड़ों पर यीशु के लुगा चमकौआ और फिट फिट उजाल हुई रहे। वचन संख्या 3 अध्याय 9 के अनुसार वो नियर चालीसा के समय हमार स्नान के कृपा के उजार बनाए लगिन हमरे के समय देवल जाए। कैसन उजार बनाव? विनती प्रार्थना के जोर करा, संस्कार मन के उचित रीति से और विश्वास के साथ ग्रहण करा और प्रभु के वचन के ध्यान से सुना चाहे पढ़े के लिए कोशिश करा, जे मन पढ़े जानिल और अपन पाप मन लगिन पछतावा कराव और तपस्या कराव। विनती, हे क्रूसधारी प्रभु, कृपा देव की हमरे रौरे के दुर्भोग और क्रूस के द्वारा जी उठान के महिमा तक पहुंचे परा। रौरे के दुर्भोग और क्रूस मरण के पुण्य फल के द्वारा हमरे मन के अपन रोज दिन के छोट छोट और बड़ बड़ क्रूस मन के उठाए के लिए ताकत देव, जकर से हमरे एक दिन रौरे के महिमा में भागीदार होए परा। आमीन।